बेहुदा फूक नहीं। कहाँ से कहाँ भेंटा गई भाई, जोतरे हमार बिगड़ा दे चली तो भाई। लेकिन रउआ सबसे एगो बात हम जरूर कहे, जे जवन भी बात बोले जवन भी बात कहे हम एने के ना कहे, पश्चिमी चंपारण के कहे। पश्चिमी चंपारण में रहने तो पूर्वी के बताइने, पूर्वी रहीने पश्चिमी के बताइने। कहा है पिटाई के डरे बात तनी में केहू से बर्दाश्त ना बोल, उठ के दुइये हुर मारी लोग मियाँ जब मौका जाए, यही से ने के कुछ ना कहे। आ जौन भी बात कहे रउआ सबके समझ में आई तो समझे लोगी ना, तो रउआ सबके बाद में समझा दे, खिसिया के बात नहीं के भाई। तो भाई बड़ी दूर से हम आइल बानी, प्यार के संदेश ली आइल बानी, बड़ी दूर से आइल बानी, प्यार के संदेश ली आइल बानी। जवान भाई लोग के खड़े खड़े बूढ़ऊ लोग के निहुरा के ना घुसे तो देखियो में अंगूरी लगा के। कितना बूढ़ऊ कहते सारे जोकारवा हमनिए के पीछे रखा गरियावते हो खिलो ना काका मौसा देखी लोगिन पहले ही कहते बनी, समझ में आई तो समझे लोगिन ना, तो रुका सबके बाद में समझा दे, खिसिया के बात नहीं खे। देखी एबार के जुग बदल गइल बा, जमाना बदल गइल बा, सिस्टम स्टाइल बदल गइल बा भैया हो। हर एक आदमी के ओढ़े पहिरे के मॉडल बदल गइल बा। एबार देखी सारी दुनिया फैशन में चलता भाई। जवारी के लोग बा जींस कीनता 1500 के, आ देखे में लोग ना हेने होने का ठेहुन हेलो रहता, इतना ना फटई रहता जे बुझाता पागल पिटाइल बा, इतना ना मॉडल हो गइल बा भाई। तो देखी बूढ़ होखे जवान होखे लड़का होखे अधेड़ होखे, एबार गर्मी होखे चाहे ठंडी होखे, 100% में 100% लोग पैर में जूता पहिरता भाई। जवान भाई वाले लोग देखे हम लोग जूता पहिर के घर भीतर ही जाला लोग, चाहे खाना खाए चाहे कोनो काम करे। तो जवान भाई लोग के जवानी बनल बा, देह में टेम्परेचर बा, तो जवान भाई क्या कर चौकठवा से पहले एड़िया के जुतवा निकाल ले लो। आ जवान भाई घर भीतर से आवे लोग खाना खा के खड़े खड़े देखे लोग जुतवा में गोड़ घुसिया के चल दे। बूढ़ऊ काका लोग के तो देह में टेम्परेचर रहेला ना, बूढ़ऊ काका लोग के खोखी गसियवले रहेला, ठंडी पिठियवले रहेला। आ बूढ़ऊ काका कथी के जूता पहिरेला लो, तो प्लास्टिक के जूता पहिरेला लो। बूढ़ऊ काका जैसे जुतवा में गोड़ घुसियावेला लो, पहले देखे लोग पीछे जुतवा मोड़ना जाला, पीछे जूता मोड़ना जाला। बूढ़ऊ काका जले निहुर के ओकरा में अंगूरी आवे लगलो ना, तले जुतवा में गोड़वा ना घुसियाला। बात एने ओने से नहीं के थोर चाहे जौन बातें बात ही हुआ से बाटे ना, तो कितना बूढ़ऊ काका लोग हुर्रा निकाल ले लो ये आवा है तोहरे का मुर्गी बनावता नहीं सब। तो भाई समय में परिवर्तन ऐसा नहीं आई कि सबके हाथ में हो गई खोदे वाली मोबाइल। देखी ना मेरा बूढ़ों के जमाने को सब लोग बोल के मार करत रहता है, ऐसा समय आइल बा। तो सब सामान सस्ता हो गई बा, सब सामान सस्ता हो गई बा। चाइनीज सामान अइला से जींस पैंट के भाव बढ़ गई बा, खाली लड़की लोग के पहिरला से। दही चिवड़ा के खाना छूट गई बा भैया, दही चिवड़ा के खाना छूट गई बा। खोखी सर्दी हो गईला से मुर्गा मछली के दाम बढ़ गई बा, खाली पंडित जी लोग के खइला से। एने के पंडित जी के ना अपने ही है के कहते नहीं। तो सुरती के था कब लगेला, सुरती के था कब लगेला, ओठ में दबावला से। सोना के था कब लगेला, कसौटी पर चढ़ावला से। मर्द लोग के था कब लगेला, ठंडी के टाइम में मौगी के रूस के नैहर भाग गईला से। बड़बड़ कुकुर काशी गईले, बड़बड़ कुकुर काशी गईले, हाली नहीं हरी है बिलर। झटका से मुखिया जी भइले चमचा भइले डीलर। अबर के झाऊ झाऊ डांटे ले, अबर के झाऊ झाऊ डांटे ले। कोटक माल अलोता में हाउ हाउ बांटे ले। हमनी के देश हरान बा नेता से तो बाप हरान बा बेटा से। हमनी के देश हरान बा नेता से तो बाप हरान बा बेटा से। पानी
पानी हरान बा लोटा से तो नाक हरान बा पोटा से एगरिया मनियो कहगा के पिए तक से सर्दी धइले रहता भाई ताड़ी मांगे माट मछली ताड़ी मांगे मांस मछली गांजा मांगे घी दारू खोजेला हुर्रा हुर्री हिम्मत होके तो पी बिहार में दारू बंद हो गई हमनी के लड़की से बंद कइले देखे में लोग ना 50 में या 40 में हेते तो मिले तो उजर पॉलिथीन में बुझाता खोसी के मुंह तौर हवे ओकरा का हम कहीं ने नौका वैरायटी में मुतंजलि कंपनी ऐसे कि जे मुंह बाबा कौन काटा मार छर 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 चलते रह कोना काट सी रहे का कही भाई हम आऊ चलत नहीं चले से पहले रोल के गाना सुनाते न ओकरा बाद में जितना पिए का कही भाई देखी लोग दारू तो बंद होइए गइल बाटे हमनी के सरकार बंद कइले लेकिन हमनी के जनता बंद ना कइनी सन लेकिन हमनी के दू मूर्ति बानी से एगो हम एगो हमार मेहरारू मौगी जवन कमाले तवने से घर गृहस्थी चलेला घर के खर्चा चलेला हम जवन कमाई ने तन दारू पी जाइले अच्छा पता करो तनी किन्हो ना किन्हो तो मिलिए जाई लोग कहेला जे खोजला से भगवान मिले लेकिन खोजला से दारूइयो भेटा दे अच्छा चलो तनी देखी जे केने कावर दारू मिला था एक बोतल मारे ओकरा बाद में घरे चल पहले खोज ले तनी चले से पहले एगो हम गीत सुनाओ तनी फिल्म के नाम हथिया के पाँव आ गाना के बोल गा के सुनाओ तनी मार जा कालुए बियाह भइल मौगी उड़हर गई कालुए बियाह भइल मौगी उड़हर गई कालुए बियाह भइल मौगी उड़हर गई डोलिए में लइका भइल वो सर मर गई डोलिए में लइका भइल वो सर मर गई डोलिए में लइका भइल वो सर मर गई एक कट्ठा खेत रहे बढ़िया ली दह गई एक कट्ठा खेत रहे बढ़िया ली दह गई एक कट्ठा खेत रहे बढ़िया ली दह गई टूटही पलानी रहे आगी लागल जर गई टूटही पलानी रहे आगी लागल जर गई टूटही पलानी रहे आगी लागल जर गई ओई में एगो बुढ़िया रहे त चियर के मर गई ओई में एगो बुढ़िया रहे त चियर के मर गई चला तनी केने मिलता मुंड बना के चले घरे आज सब लोग तो झुंड से पियला लेकिन हम अकेले पिए नहीं भाई अच्छा चलो तनी देखी थी केने का तोर चुआठ बड़ा नमकीन लागी हाँ लइका नु बा ज्यादा नम छोरा लागी एकर तो रह दे हाँ देख आदमी लोग पता हीरो ठेकरे से पूछत प्रणाम भाई प्रणाम भाई कौन लगले खुशी रहो बोला का ए पता लागल जे तू ही देलो अथी रे साल कथी देनी रे ए तो खिसियात काहे बड़ उधरिया नानू मारे नगदी मारे ए साला ए साला तोरा मौका समझल बाड़ी का रे ए तोरा के मौका कहत नहीं हैं दुआरवा पर लात लगता तो घरों में चला ना चट दे मारन फट दे ए साला तो भी बोल दे भाई रे पिए से पहले पीटोई नहीं या पीला के बाद में बुझाते एम्बुलेंस में लदाए में कहा दूं का देखी कितना पीटा था तो कहा बिना पियला छोड़ा ना ए भाई ए
का रे ए, ना मन बे ए, हाय का समझा तारा मार दवा कधी चाहिए तुला कधी खोलता रे दारू तो दारू बेचने वाला लोग आता नहीं हो